अस्सलाम वालेकुम नाज़रीन, डी आलाट जे इंटरव्यू सीरीज़ में शतार सरोई अवां जी ख़िदमत में हाज़िर आहे। अॼु असां हिकु नओं ख़्यालु ऐं नई ॻाल्हि खणी हाज़िर थिया आहियूं ऐं इन नए ख़्याल जो तालुक़ तव्हांजे इंटरव्यू जे मरहले सां आहे ऐं यकीनन हीउ जेको नओं ख़्यालु आहे ऐं हीअ जेका नई ॻाल्हि आहे इहा तव्हांजे लाइ रहनुमा बणिजंदी तव्हांजे इंटरव्यू में। तव्हां सभिनी खे इल्म में आहे त लतीफ़ साईं जा जेके 30 सुर आहिनि उन्हनि में हिकिड़ो सुर आहे केॾारो, सुर केॾारो। हाणे इहो अहम सवाल मौजूदु आहे ऐं तव्हांजे इल्म में बि आहे, तव्हांजे अभ्यास में बि हूंदो त सुर केॾारे ते हिकिड़ा इख़्तिलाफ़ मौजूदु आहिनि ऐं यकीनन उहो इख़्तिलाफ़ अञा ताईं हल न थियो आहे। अलबत उहो उन जेको इख़्तिलाफ़ आहे उनखे बुंजो ज़रूरु आयो आहे ऐं उन इख़्तिलाफ़ खां पोइ हिकिड़ी ॻाल्हि इतफ़ाक़ सां ॿाहिरि ज़ाहिर थी आहे, निकिती आहे, जंहिंखे असां चऊं था त बाबा हीउ जेको केॾारो आहे लतीफ़ साईं जो आहे। हाणे इख़्तिलाफ़ सभ खां पहिरियां केॾारे ते जेको थियो आहे उहो असांजे केॾारे ते इख़्तिलाफ़ इहो थियो आहे त कुझु आलिमनि शुरूअ में लिखियो त केॾारो जेको आहे उहो लतीफ़ साईं जो न पर अहसान फ़क़ीर लांघा जो आहे। केॾारो जामे मुहक़िक़ हिकिड़ो किताबु आहे। सभ खां पहिरियों उहो किताबु लिखंदड़ मुहक़िक़ इन बहस खे साम्हूं आंदो ऐं इहो नुक़्तो उथारियईं त जेको लतीफ़ साईं जो केॾारो आहे इहो बेसिकली लतीफ़ साईं जो न पर अहसान फ़क़ीर लांघा जो आहे। पोइ बाक़ाइदा इन ते इख़्तिलाफ़ साम्हूं आयो ऐं इन इख़्तिलाफ़ खे कुझु आलिमनि बाक़ाइदा संजीदा वरितो ऐं पोइ तव्हां ॾिठो त अलामा आया कादीअ जहिड़े आलिम केॾारे खे लतीफ़ साईं जे सुर मां रिसाले मां ॿाहिरि कढियो ऐं पोइ अलामा आया काज़ीअ खां पोइ डॉक्टर बलोच साहब ऐं पोइ उनजे मकतब फ़िक्र जा जेके माण्हू आहिनि उन्हनि केॾारे खे डिसओन कयो, यानी लतीफ़ साईं जे रिसाले मां केॾारो ॿाहिरि कढियो वियो। हाणे तव्हां ॾिसंदो त अलामा आया काज़ी साहब जो जेको मुरतिब कयल रिसालो आहे उन में 29 सुर आहिनि। डॉक्टर बलोच साहब जो जेको मुरतिब कयल रिसालो आहे उन में बि 29 सुरनि ते इतफ़ाक़ थियल आहे। ऐं अहिड़े तरीक़े सां असांजे सिंधी अदब में हिकिड़ी नई ॻाल्हि साम्हूं आई, उहा आई त बाबा केॾारो लतीफ़ साईं जो न आहे। बहरहाल पोइ कुझु मुहक़िक़नि उन ते तहक़ीक़ कई ऐं इन नतीजे ते पहुता त इहो केॾारो लतीफ़ साईं जो आहे, छाकाणि त लतीफ़ साईं जे बाक़ी सुरनि जी जेको ॿोली आहे या जेको असलूब आहे उनखे ॾिसिजे थो ऐं केॾारे जा सुर, केॾारे सुर मां जेके शेर पढ़जनि था त महसूसु थिए थो त इहे लतीफ़ साईं जा आहिनि। हा, अलबत उन में कुझु ॿियनि शाइरनि जा मिक्स थियल आहिनि जंहिंमें चवनि था त अहसान फ़क़ीर जा आहिनि जिन खे ॿाहिरि कढियो वियो रिसाले मां। ऐं इहा बि ॻाल्हि अचे थी त फ़तेह फ़क़ीर नाले हिकिड़ो शाइर आहे, उन जे जा बि कुझु शेर असांखे लतीफ़ साईं जे रिसाले में मिक्स थी विया ऐं जंहिंखे पोइ कढणो पियो। त इहो सवाल यादि रखो त इंटरव्यू दौरान सुर केॾारे जे बारे में, इन्हनि इख़्तिलाफ़नि जे बारे में ज़रूरु तव्हां खां सवाल पुछी सघनि था ऐं उनखे पंहिंजे मुताले जे आधार ते अवां ईअं हैंडल करे सघो था, छाकाणि त तव्हांजे इल्म में हूंदो, हुजणु बि घुरिजे त सुर केॾारे ते इख़्तिलाफ़ आहे ऐं इख़्तिलाफ़ सभ खां पहिरियां केॾारो जामे मुहक़िक़ जे नाले सां जेको किताबु मख़दूम सालेह भट्टीअ लिखियो उन में ॿाहिरि आयो, साम्हूं आयो, उन खां पोइ वरी ॿियनि आलिमनि उनखे फॉलो कयो ऐं अहिड़े तरीक़े सां अॼु ॾींहं ताईं इहो बहरहाल बहस आहे। हाणे अहसान फ़क़ीर लांघा केरु आहे? अहसान फ़क़ीर लांघा जो तालुक़ बि इन ई इलाइक़े सां आहे। चवनि था त सैयद अब्दुल लतीफ़ नाले हिकिड़ो ॿियो शाइर आहे जेको उहो बि हाला सां ई तालुक़ु रखे थो ऐं लतीफ़ साईं जो हमअसर आहे, हीउ उनजो शागिर्दु आहे। त इन जे करे इन्हनि जा शेर लतीफ़ साईं जे रिसाले में कंहिं न कंहिं हवाले सां मिक्स थी विया, जंहिंजे करे पोइ हीउ इख़्तिलाफ़ साम्हूं आयो। फ़तेह फ़क़ीर नाले हिकिड़ो माण्हू आहे, शाइर आहे, उन जे बारे में ॿुधायो वञे थो त उनजा बि कुझु शेर लतीफ़ साईं जे रिसाले में मौजूदु आहिनि। सो बहरहाल हीअ तव्हांजे आॾो सिचुएशन मूं रखी तव्हांखे इहो इशारो बि ॾिनो त इन क़िस्म जो सवाल, इन क़िस्म जा सवाल थी सघनि था। अच्छा, इन ते वरी पोइ अॻिते हली असांजे डॉक्टर अब्दुल जब्बार जुनेजर साहिबु हिकिड़ो किताबु लिखियो आहे कंज़ुल लतीफ़। इन किताब खे बि काफ़ी अहमियत हासिलु आहे। इन में लतीफ़ साईं जे सुर केॾारे जे बारे में बाक़ाइदा बहस कयल आहे। उन ते दलीलनि सां डॉक्टर जुनेजर साहिबु इहा ॻाल्हि साबित कई आहे त सुर केॾारो जेको आहे उहो बेसिकली लतीफ़ साईं जो ई आहे, छाकाणि त लतीफ़ साईं जो असलूब परे खां पधिरो आहे। ॿियनि शाइरनि जी भेट में लतीफ़ साईं जो असलूब परे खां पधिरो आहे ऐं जेके अहसान फ़क़ीर जा शेर आहिनि उन में अहसान फ़क़ीर चए जी जेका आहे न उहो आख़िर में वराणी आहे। सो
कंज़ुल लतीफ़ जे हवाले सां तव्हां खां पुछी सघनि था त बाबा इहो कंज़ आहे छा, कंज़ुल लतीफ़ छा माना, इन मां छा मुराद आहे? त कंज़ अरबी ॿोलीअ जो लफ़्ज़ आहे जंहिंजी माना आहे ख़ज़ानो। ऐं डॉक्टर जुनेजा साहिब जो कोई किताबु आहे कंज़ुल लतीफ़, इन मां मुराद आहे लतीफ़ साईं जो ख़ज़ानो। अहिड़े तरीक़े सां लतीफ़ जे हवाले सां ज़ाहिर इलाही तव्हांखे लतीफ़ साईं जे सुरनि जो मुतालियो बि करिणो पवंदो, उन में जेको राज़ समायल आहे उहो बि तव्हांखे मुतालियो करिणो पवंदो। कुझु दोस्त मूंसां राब्ते में आया आहिनि, उहे चवंदा अथई लतीफ़ साईं जे सुरनि जो समूरो मुतालियो तव्हां पेश कयो। ऐं मां उन्हनि दोस्तनि सां मुखातिबु थियणु चाहियां थो त ॾिसो, मूं तव्हांखे मारवी ऐं ससूईअ जे सुरनि जे हवाले सां बुनियादी मुतालियो पेश करे ॾिनो। हाणे छाकाणि त तव्हां कैंडिडेट आहियो, उम्मीदवार आहियो, जेसीं ताईं तव्हां पाण लतीफ़ साईं जे रिसाले खे खोलींदो न, जेसीं ताईं तव्हां पाण सुरनि जो मुतालियो न कंदो ऐं उन्हनि खे सम्झंदो न, तेसीं ताईं तव्हांखे ॻाल्हियूं ज़हन नशीन न थींदियूं ऐं तव्हां इंटरव्यू में किथे न किथे खुटी पवंदो। यादि रखो त इंटरव्यू मां मुराद आहे ॻाल्हाइणु, इंटरव्यू मां मुराद आहे तव्हांजे हुनर जो अंदाज़, माना त तव्हांजो जेको ॻाल्हाइण जो हुनर आहे उन जो असराइते नमूने सां इज़हार करणु बेसिकली इहो आहे इंटरव्यू। छाकाणि त तव्हां वटि मुतालियो आहे, तव्हां वटि नॉलेज आहे, ॼाण आहे, तव्हांजे ज़हन में आहे, एसी ताईं त ठीकु आहे, पर तव्हां इन ॼाण खे पंहिंजे इंटरव्यू वठंदड़ कमेटी जे आॾो कीअं था पेश कयो, या इन ॼाण खे तव्हां आम माण्हूअ ताईं कीअं पहुचाइणु, कहिड़े असराइते नमूने सां पहुचाईंदो, इहो हिकिड़ो वॾो आर्ट आहे जेको तव्हां में हुजणु घुरिजे। इंटरव्यू ते वञण खां अॻु तव्हां पंहिंजे ॻाल्हाइण जो हुनुर इहो सिखी वठो ऐं पंहिंजे मुताले खे ॿियनि ताईं पहुचाइण जो तरीक़ेकार सिखी वठो, ऐं जेतिरो असराइते नमूने सां मां पंहिंजी ॻाल्हि इंटरव्यू कमेटी में पेश करे सघंदो, ओतिरो ई तव्हांजे लाइ इहो फ़ाइदेमंद साबित थींदो। सो उमेदु आहे त लतीफ़ियात जे हवाले सां ही जेके इब्तिदाई टिप्स आहिनि, इब्तिदाई ॻाल्हियूं आहिनि, इहे तव्हांजे लाइ मशल राह बणिजंदियूं ऐं यकीनन इन मां तव्हांखे इस्तफ़ादो हासिलु थींदो। सो वरी कंहिं ॿिए मौज़ूअ सां ऐं कंहिं ॿिए प्रोग्राम में हाज़िर थींदासीं, तेसीं ताईं मोकिलाणी न आहे। जॾहिं पेर ते दाख़िल।